अउ आपो मन ला खाना हे तो आ जाओ जी। बाकी संगवारी मन ए डहान हे। ए संगवारी हो, कहाँ जात हो रे टूरी मन? गुपचुप खाए बर चौपाटी जात हन। संगवारी हो, यहाँ डहान एकदम सुंदर सुंदर देखो फूल पौधा बेचात हे जी। मेरे को ना वो लेना है रे। वीडियो बनाए के चक्कर में ही संगवारी हो, अभी गाड़ी वाला मोला रेत दे रहे। अब आप मन ला मेहा दिखाहूँ यहाँ के बस स्टैंड और चौपाटी। कंबल लेबे का रे? संगवारी हो, यहाँ पे मिलत हे ठंड के पूरा ओढ़े जठाए के कंबल वंबल। लेगबे का? हाँ? लेगबे का? मफलर वगैरह? हाँ, नहीं, नहीं, देखेंगे। इतना ठंडी नहीं है सुकमा में। हाँ, हाँ, ठंडी है, वो उन लोग रुक गए। हाँ, उन लोग ले रहे। तो संगवारी हो, ये हरे जी हमर सुकमा के बस स्टैंड के एरिया। मिलिस? कतना कथे? 100 रुपया। मिला, वो कान में निकला। का चीज है? डोकरी दाई असन लागथे रे, ओला बांधे। वाला ना, कान नहीं हो। डोकरी दाई असन लागथे, सच्ची बता। तो दाई मन भी का ओला बांध के, हमर दादी दाई मन बांधे ओला, समझ गे? कैसे? ठंड में ठीक है दीदी। तब भी इसमें नहीं बांधो कान ला। और ये साइड है चप्पल वप्पल के दुकान, देख सकते हो, मोबाइल दुकान वगैरह। छी यार, तुमन घेरी बेरी कैसे करथो दई? फिर बुलाथे मन, देख सकते हो। तो मैं अभी दिखात हूँ आप मन ला, ये मन लेवाथे अभी। चलो रुको, बने रहो जी हमारे वीडियो में। तो यहाँ पे लेथे लइका मन हा स्वेटर जैकेट। अच्छा, नहीं आएगा बाबू, तेरे ले दुर्गा, एक घाव बांध के देखा कान में। ओकर से अच्छा ना टोपी वाला अच्छा है। तो है ना। वो आधे लइका मन के टोपी देख ना। काम करते करते नहीं लगा सकते। हाँ, हाँ, सही बात है। और ये मैं काम करते करते। सही में। कम लगाना देना। कितना का? लेबे? एक ठन लेबे। लेन ते मांग कम कराऊंगा, कम ज्यादा करा लिया। एक ठन लेबे, लगाओ ना। कौन सा कलर की? काला वाला। क्या है? 1 रुपया का। 1 रुपया का कुछ नहीं मिलता है यहाँ। अरे हाँ, वही। क्या? एक साइज का मिल सकता है? छोटा छोटा है ना बेटी, यार बड़ा बड़ा है ना, तेरा साइज का दुकान में मिलेगा ना। दुकान, ये भी तो दुकान ही है। क्या साइज को मॉल लग रहा है? वो तो गुपचुप वाला, गुपचुप वाला। एक काम कर लो। तो संगवारी हो, ये हरे हमर सुकमा रोड। आप मन देख सकते हो, यहाँ पे है मस्त दुकान है। एम्बुलेंस, एम्बुलेंस, किसको बिठाऊं? एम्बुलेंस में ना कोई बैठना नहीं चाहे ना रे। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे हमर सुकमा के बस स्टैंड। बस स्टेशन के सामने में लगे है चौपाटी। सी मार्ट है यहाँ पे, सी मार्ट। क्या है शिबू? क्या है बिट्टू? यहाँ तो बहुत भीड़ है जी। भैया के सामने गुपचुप खाए बर आए हन, यहाँ तो बहुत भीड़ है। हम लोग क्या खाएंगे? बोंडा। कुछ नहीं खाएगी? कदल खाओ, केला खाओ, केला खाओ। खट्टा मीठा। इसको थोड़ा पकड़ तो खाने दो। ले ना नंदनी, एक तो खा दे ना। एक तो रे। ते खाबे दुर्गा? हाँ कर। मजा आता? आप मन ला खाना है का गुपचुप? तो आ जाओ। तो ये हरे हमर सुकमा के घड़ी चौक। ए देखो, घड़ी चौक, बस स्टैंड। कहाँ जाए वाला बस हरे चंपा, बता तो। कांकेर बस, कोंटा के, कोंटा जाही। हम घर ले चुके हैं पार्सल। चलो बाय। हाँ, बाय नंदनी, बाय। हमन जात हन जी, चलो रे। हमन ला ऑटो नहीं मिलही तहन तो हमन ही डहार रह जाबो ना। देखो ना संगवारी हो, कहीं भी निकलथन ते हमन ला राते हो जाथे न रे, कभी भी आनते। हमर मन के मुंह लाल कैसे हो गे चंपा? नहीं, वो लाइट ए, सुना है, गाड़ी वाला हमन ला लाल कर दे। चलो बाय संगवारी हो, बाय। हाँ? यहीं से बैठेंगे। त संगवारी हो, एक झन अउ संगवारी मिल गे, लेकिन अंधियार में थोड़ा हे। दिखत हे नया। हाँ। कैसे लागिस हमर से मिल के जी? बहुत अच्छा। तो ये हरे सुकमा के, कौन गाँव के हरस वो लेकिन? मैं हाँ, ये हरों सिर्राभाठा। देख संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया मन हर जगह हमन ना। हाँ। तो अब हमन जात हन, नहीं? बाय, मिलबो। बाय। एक आध दिन आबे ना? बिल्कुल, तो नंबर तो नहीं लगा। अच्छा, नहीं, एक दो ऑटो ही मिलथे, इधर रात होथे ना, हमन ला ऑटो भी मिलना मुश्किल हो जाथे ना रे। गाड़ी रही तो ऑटो में घूमथन ना, वरना या। तो संगवारी हो, ये हरे जी हमर सुकमा के बस स्टेशन। आप मन ला देख लेथों, दिखा देथों, अभी खाली है, गाय वाय बस खड़े है। हमर ब्लॉग में सब ला, अरे सबको गुपचुप ला फोड़ दे, सब तोर दीदी रिसा जाही। नेहा दीदी, देख इसमें भी चिपका है माटी फिल्म का पोस्टर। सुकमा का घड़ी चौक। जा रहा है, जा रहा है। संगवारी हो, ऑटो मिल गे जी, जल्दी जल्दी जाबो।